इदं लक्ष्म्यै इदं नमः ॐ शुद्धिवासा मलादेश अलक्ष्मीर्नाशयाम्यहम् अभूतिमसमृद्धिं च सर्वां लिखुरेरुः स्वाहा इदं लक्ष्म्यै इदं नमः ॐ गन्धद्वारां नित्यपुष्टां गणेशिनीं ईश्वरीं सर्वभूतानां तामिहोमर्पये श्रियं स्वाहा इदं लक्ष्म्यै इदं नमः ॐ मनसा काममापूति वाच सत्यमशीमहि पशूनां रूपमन्यस्य महिषीक्षयतां यशः स्वाहा इदं लक्ष्म्यै इदं नमः ॐ कर्तवेन प्रजाभूता मयि सम्भ्रमकर्दमा श्रियं वासे मे कुले मातरं पद्ममालिनीं स्वाहा इदं लक्ष्म्यै इदं नमः ॐ आपः सृजन्तु स्निग्धानि चिक्लितवसमे कुले नित्यदेवी मातरं श्रियं वासे मे कुले स्वाहा इदं लक्ष्म्यै इदं नमः ॐ आदां पुष्करिणीं पुष्टिं सुवर्णां हेममालिनीं सूर्यां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावः स्वाहा इदं लक्ष्म्यै इदं नमः ॐ आदाम्यकरणीं यष्टिं पिङ्गलां पद्ममालिनीं चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावः स्वाहा इदं लक्ष्म्यै इदं नमः ॐ रामावजातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्मयी उदगावो दास्योष्वान् कीर्तेयं पुरुषाणः स्वाहा इदं लक्ष्म्यै इदं नमः ॐ या श्रुतिकरतो भूत्वा जूयाराजमर्पणं श्रियवर्षदशच श्रीकामसरसकरे स्वाहा इदं लक्ष्म्यै इदं नमः लक्ष्मी सूक्तम् ॐ स्तुता मया वरदा वेदमाता प्रचोदयतां पावमानी द्विजानाम् आयुं प्राणं प्रजापशुं कीर्तिं द्रविणं ब्रह्मवर्चसं मह्यं दत्ता व्रजब्रह्मलोकं स्वाहा इदं गायत्र्यै इदं नमः यजुर्वेदंನಲ್ಲಿ ಅತ ಪುರುಷ ಸೂಕ್ತವು ಓಂ ಸಹಸ್ರಶೀರ್ಷಾ ಪುರುಷಃ ಸಹಸ್ರಾಕ್ಷ ಸಹಸ್ರಪಾತ್ ಸ ಭೂಮಿಂ ಸರ್ವತಃ ಸ್ವತ್ವಾದಿಷ್ಟದಶಾಂಗುಲಂ ಸ್ವಾಹಾ ಇದಂ ಪುರುಷಾಯ ಇದಂ ನಮಃ ಓಂ ಪುರುಷ ಏವೇದಂ ಸರ್ವಂ ಯದ್ಭೂತಂ ಯಚ್ಚ ಭಾವ್ಯಂ ಪುರಾಮೃತಸ್ಯ ಶೇಷಾನೋ ಯದ